हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। वेलकम टू माय यूट्यूब चैनल टीचर्स वर्ल्ड। आज एक गुरुत्वपूर्ण वीडियो नहीं आसी। आपण मैंने समस्ते जानी आ देखी थे जो मैंने भी सिलेक्टेड अच्छा एलटीआर टीजीटी आर्ट्स ओडिया हिंदी और संस्कृत रे खूब शीघ्र ओरिएंटेशन आउ जॉइनिंग याठू बड़ खुशी खबर आउ किछि भी हो न पारे। दीर्घ दिन अपेक्षा बहुत सारा केसेस फाइनाली आपण मैंने जॉइन करने को जाउचंती। तेबे आज वीडियो मु नहीं आसबार मेन मोटिव होची जे आम जो ओरिएंटेशन को जीवा आगु आमर डीओ ऑफिस रे डॉक्यूमेंट वेरिफिकेशन रोची। तासो आउ गोटे इम्पोर्टेंट कथा होची आमर स्कूल जॉइनिंग। ये दुईटी जिनस जेहेतु मो पर्सनल एक्सपीरियंस रू मुझे वीडियोटी नहीं आसी केमिति कौन हुए कौन कौन डॉक्यूमेंट्स दरकार से सब विषय आम जाना। तेबे आमर जो रिपोर्टिंग अच्छी रिपोर्टिंग हूँ 21 तारीख अच्छी रिपोर्टिंग स्पेशली जो मैंने सब दूर डिस्ट्रिक्ट रे जो सार जो मैडम मानकर से बेसी गुरुत्वपूर्ण। आपण मानकर 21 तारीख रिपोर्टिंग अच्छी आपणकर रेस्पेक्टेड डीओ जो डिस्ट्रिक्ट रे आपणकर काउंसलिंग जो ऑनलाइन काउंसलिंग हेची जो डिस्ट्रिक्ट रे हेची से डिस्ट्रिक्ट रो डीओ ऑफिस रे आपण रिपोर्ट करेंगे 21 तारीख दिन 8टा बेले। बुझीपारे समस्ते। तापरे कौन हम आपण माने सेटी रिपोर्ट कर सारा पर आपण मानकर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन हम। नेक्स्ट कौन हम डॉक्यूमेंट वेरिफिकेशन। वर्तमान प्रश्न उठुच जे जो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन आमर थरे तो हेइथिला पुणी कहीं डॉक्यूमेंट वेरिफिकेशन हम एटा सब थर हुए। देखो आपन जो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन करथिले सेटा आपण मानकर जो डिस्ट्रिक्ट रो आपण लोक से डिस्ट्रिक्ट रे आपण माने सिलेक्ट हला पर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन करथिले। एबे कोन हबो आपण जो डिस्ट्रिक्ट रे काम करबा को जाउचंती पोस्टिंग हेबे से डिस्ट्रिक्ट रो डीओ ऑफिस रे आपणकर डॉक्यूमेंट्स रहिबो। तेणु किंतु व्यस्त हबार किछि नाही आपण सेम डॉक्यूमेंट्स मु तो कहबी आपण जहाँ सब डॉक्यूमेंट्स देइथिले सेई सब डॉक्यूमेंट को आपण नेकी जिवे। जो डॉक्यूमेंट्स आपण देइथिले केते बेले आपण जतला डॉक्यूमेंट वेरिफिकेशन हेइथिला निज निज डिस्ट्रिक्ट रे जहाँ भी डॉक्यूमेंट भी देइथिले से एजुकेशनल क्वालिफिकेशन रो डॉक्यूमेंट्स हो ओएसएसटी पास सर्टिफिकेट हो कास्ट सर्टिफिकेट हो फोटो हो आपण सब सेम सेम जिनस आपण नहीं जीव कहीं ये कौन सी मेंशन ही आप कौन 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 डॉक्यूमेंट दरकार आपन किसी मेंशन है कि मेंशन ही नहीं। तेणु मोर पर्सनल एक्सपीरियंस कहूँ आपड़ जो जो डॉक्यूमेंट सब नहीं से जदि बाहर स्टेट रो बीएड पिला अच्छा जहाँ भी आप सब दरकार एफिलिएशन टू आरंभ कर एनसीटी अप्रूव्ड सब आप जहाँ नहीं सब नहीं जी से मुझे आउ थे कहीदे सेम डॉक्यूमेंट्स कोठी आपणकर डीओ ऑफिस रे जो ऑफिस रे आपण जाके रिपोर्ट करेंगे। यहाँ हम आपंकर 21 तारीख में कहीदे कौ दिन कौन हम 21 तारीख में आप जाकि रिपोर्ट करेंगे कलापर आपको से प्राय 8टार लिखाई कि 8टार हुए टी लेट हम 9टा 10टा हो पारे आप डीओ ऑफिस रे स्टाफ मैंने आसला आपणकर डॉक्यूमेंट जहाँ जहाँ आप देइथिले सबुर जेरक्स कॉपी आप नहीं जातु ओरिजिनल भी नेबे जदि मागती ओरिजिनल भी देखिपारती तेणु आप देदेवे। यहाँ सब सर 21 तारीख में सर 22 तारीख में कौन हम देखो आप 23 तारीख में अच्छी आपंकर ओरिएंटेशन तेणु 22 तारीख जो डेट रोच यही दिन आपण को आपणकर जो स्कूल कौ स्कूल रे आपणकर आपणकर ऑनलाइन तो आप ऑप्शन भर देते स्कूल आप जाना तेणु आपको स्कूल जना हम कौ दिन स्कूल जना हम 22 तारीख रे आपण को गोटे बड़ हॉल बसई कि आपणकर कौ कौ स्कूल कहार सेटा आपन को जणे देवे 22 तारीख रे माने बिफोर गोइंग टू द ओरिएंटेशन। जो मैंने सब दूर डिस्ट्रिक्ट अच्छा से दूर डिस्ट्रिक्ट पिला माने 22 तारीख राति रे 22 तारीख राति रे ये आपण मन सब बस रिजर्व करथिए डीओ ऑफिस डी ऑफिस बस रिजर्व करेंगे आपण मैंने ओभरनाइट
ରାତ୍ରିରେ ଯାତ୍ରା କରିକି ଆପଣମାନେ ଦୂର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ସବୁ ଯେମିତିକି ସେ ବଲାଙ୍ଗୀର ହେଉ କି ବରଗଡ଼ ହେଉ, କଳାହାଣ୍ଡି ହେଉ, ମାଲକାନଗିରି ହେଉ କି ନବରଙ୍ଗପୁର ହେଉ, କୋରାପୁଟ ହେଉ, ଯେତେ ସବୁ ଦୂର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଯେଉଁଠିକି ଆମର ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଆସିକି ପହଞ୍ଚିବା, କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡ଼ିୟମରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ବହୁତ ସମୟ ଲାଗେ, ସେ ତା ଆଗ ଦିନ ରାତିରୁ ସେମାନେ ସବୁ ଆସିବେ। ତ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ସବୁ ଡକୁମେଣ୍ଟ ଭେରିଫିକେସନ୍ ସରିଥିବ ଡିଓ ଅଫିସରେ। ଆପଣଙ୍କର ସ୍କୁଲ ବିଷୟରେ ଆପଣ ଜାଣିସାରିଥିବେ ଅଲରେଡ଼ି କି ଏଇ ସ୍କୁଲରେ ମୋର ପୋଷ୍ଟିଂ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏଇ ଦୁଇଟା କଥା ଆପଣଙ୍କୁ ଏଇ କଥାଟା ଆପଣଙ୍କୁ ଜଣାଇ ଦିଆଯାଇଥିବ। ବୁଝିଲେନି? ଆପଣ ନିହାତି ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଆପଣ ଯେଉଁ ଡିଓ ଅଫିସରେ ଜଏନ୍ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଯେଉଁଠି ଆପଣ ଡକୁମେଣ୍ଟ ଭେରିଫିକେସନ୍, ଆପଣ ସେଇଠି ରହିବାର ଗୋଟେ ଦିନ ମେ ବି ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟ ଆପଣ ନିଜକୁ କରିବାକୁ ପଡ଼େ, କିମ୍ବା ସେମାନେ ଆରେଞ୍ଜ କରିପାରନ୍ତି କୌଣସି ସ୍କୁଲରେ ରହିବା ପାଇଁ। ଯଦି ଆପଣ ଚାହିଁବେ ସେମାନେ ଆରେଞ୍ଜ କରିପାରିବେ, କିମ୍ବା ଆପଣ ଗୋଟେ ଦିନ ରାତିରେ ହୋଟେଲରେ ରହିଯିବେ। ଦୂର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ପିଲା ପାଖ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ତ ଘରେ ରହିଯିବେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ପାଖ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟର ପିଲାମାନେ, ସେମାନେ 23 ତାରିଖ ଦିନ ସକାଳେ ସେମାନେ ସବୁ ଯାଇକି ସେମାନଙ୍କୁ କୁହାହେଇଥିବ କେଉଁ ଜାଗାର ପଏଣ୍ଟରୁ ବସ୍ ଛାଡ଼ିବ, ଡିଓ ଅଫିସରୁ ଛାଡ଼ିପାରିବେ କିମ୍ବା ଆଉ କେଉଁଠି ଛାଡ଼ିପାରିବେ, ସେଇ ଜାଗା ରିପୋର୍ଟ କରିବେ, ସେଇଠୁ ସେମାନେ ଯିବେ। କିନ୍ତୁ ଦୂର ଜିଲ୍ଲାର ପିଲାମାନେ ପୂର୍ବ ଦିନରୁ ପଳେଇ ଆସିଥିବେ। ବୁଝିପାରିଲେ ଆପଣ ସମସ୍ତେ ଭାବୁଛି? ତ ଡକୁମେଣ୍ଟ ଡିଓ ଅଫିସରେ ଯାହା ଭେରିଫିକେସନ୍ ଡକୁମେଣ୍ଟ ଦରକାର ମୁଁ କହିଥିଲି, ଯାହା ଆପଣଙ୍କର ଦରକାର ଡକୁମେଣ୍ଟ ନେଇଥିଲେ ଭେରିଫିକେସନ୍ ଟାଇମ୍ରେ ସେମ୍ ନେବେ। ନା 23 ତାରିଖରେ ଆପଣ ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ ଭୁବନେଶ୍ୱରରେ। ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ରହିବା ପାଇଁ ଦିଆହେବ, ଆପଣ ଫ୍ରେଶ୍ ହେବେ ସେଠି। ଆପଣ ସେଠି ଫ୍ରେଶ୍ ହେଲା ପରେ ଆପଣ ଖାଇବାକୁ ବି ଦିଆହେବ, ସବୁ ଲଞ୍ଚର ବ୍ୟବସ୍ଥା କରାହେଇଥିବ, ବ୍ରେକଫାଷ୍ଟର ବ୍ୟବସ୍ଥା କରାହେଇଥିବ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ପାଖ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟର ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ସବୁ ସେଇଦିନ ମର୍ଣ୍ଣିଂରେ ଯିବେ। ସେଇଦିନ ମର୍ଣ୍ଣିଂରେ ଯିବେ, 23 ତାରିଖ ଦିନ ମର୍ଣ୍ଣିଂରେ ଯିବେ, ନିଜ ନିଜ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରୁ ଯିବେ, ଯାଇକି ରିପୋର୍ଟ କରିବେ ଯେଉଁଠି ତାଙ୍କର କୁହାହେଇଥିବ, ତାଙ୍କର ଯେଉଁ ପଏଣ୍ଟ, ଯେଉଁ ଗୋଟେ ସ୍କୁଲ ସାଧାରଣତଃ ଠିକ୍ କରାହେଇଥାଏ, ସେଇଠି ଯାଇକି ଆପଣମାନେ ସବୁ ରହିବେ। ତାପରେ ସେଇଠୁ ରେଡ଼ି ହେଇକି ଯିବେ। ନା ତ କ୍ୱେଶ୍ଚେନ୍, ସବୁଠୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚେନ୍ ଯେଉଁଟା, ଯାହା ପାଇଁ ମୁଁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି ବନେଇଛି, ଯେ ଆମେ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲ ଜଏନ୍ କରିବା, ଯେଉଁମାନେ ଦୂର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ପିଲା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି ଆପଣ ପୁରା ଲଗେଜ୍ ଫଗେଜ୍ ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ ଏକାଥରେ। କାହିଁକିନା ଆପଣ ସେଇଠି ଜଏନ୍ କଲା ପରେ ଖରା ଛୁଟି ଏବେ ହେଇନି, ଖରା ଛୁଟି ଯେଉଁ ଆଉ 4-5 ଦିନ 8 ଦିନ ଯାହା ବି ଅଛି, ଆପଣ ଜଏନ୍ କରିବେ 23 ତାରିଖରେ। ଆସିଲା ପରେ 23 ତାରିଖ ପୁଣି ବ୍ୟାକ୍ କରିକି ତାପରେ 24 ତାରିଖ ଜଏନ୍ କଲା ପରେ ଆପଣ ତାପରେ ସେଠି ଯେତେ ଦିନ ସ୍କୁଲ ଚାଲିବ, ହୁଏତ 4 ଦିନ 5 ଦିନ କିମ୍ବା ଯାହା ବି ଜରୁରତ ପଡ଼େ, ଆପଣ ସେଠି ରହିକି ତାପରେ ଏକାଥରେ ଆସିବେ। ନା ତ କ୍ୱେଶ୍ଚେନ୍ ଇଜ୍ ଯେ ସ୍କୁଲ ଜଏନିଂ ଟାଇମ୍ରେ ସବୁଠୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଉଛି ସ୍କୁଲ ଜଏନିଂ ଟାଇମ୍ରେ କ'ଣ କ'ଣ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ଦରକାର, ସେଇଟା ହେଉଛି ସବୁଠୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ତ ମୁଁ ମୋର ପର୍ସନାଲ୍ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସରୁ ମୁଁ ନେଇକି ଆସିଛି ଭିଡ଼ିଓଟି। ତେଣୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ଲାଗୁଥାଏ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ କ'ଣ କ'ଣ ଡକୁମେଣ୍ଟ ଦରକାର ଡିଓ ଅଫିସରେ ଜଏନିଂ କଲା ଟାଇମ୍ରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ, ଦେଖିପାରୁଥିବେ ଆପଣମାନେ ମୋ ସ୍କ୍ରିନ୍ରେ LTR ରିକ୍ୱାର୍ଡ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ଫର୍ ସ୍କୁଲ ଜଏନିଂ। ଆପଣ ଓରିଏଣ୍ଟେସନ୍ 23 ତାରିଖରେ ସରିବ, ଆପଣ ପୁଣି ବ୍ୟାକ୍ କରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ଆଣିକି ଆପଣ ଯେଉଁଠିକି ନେଇଥିବେ ଆପଣଙ୍କୁ ବସ୍ରେ, ସେଇ ଜାଗାରେ ଆଣିକି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି, ତାପରେ ଆଉ ସେମାନଙ୍କର କୌଣସି ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ନାହିଁ। ତାପରେ ଦ୍ୟାଟ୍ ୱିଲ୍ ବି ୟୋର୍ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି। ତ ଆପଣ କେଉଁଠି ରହିବେ, ଆପଣ କେମିତି ଯାଇକି ସ୍କୁଲରେ ଜଏନ୍ କରିବେ, ଆପଣଙ୍କର ଯେତେ ଦୂର ହେଇଥିବ, ସେଥିପାଇଁ ଆଉ କୌଣସି ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ଡିଓ ଅଫିସ୍ ବାଲା ନେବେ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ଆଣିକି ସେଇ ଜାଗାରେ ଛାଡ଼ିଲା ପରେ ଯେଉଁଠି ନେଇଥିବେ ବସ୍ରେ ଆଣିକି ଛାଡ଼ିଦେବେ, ତାପରେ ଆପଣଙ୍କ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି। ତ ଆପଣ ଏସବୁ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ଆପଣ ଇନ୍ ଆଡ଼ଭାନ୍ସ ନେଇକି ଯାଇଥିବେ। ସ୍ପେଶିଆଲି ଦୂର ଜିଲ୍ଲାର ପିଲାମାନେ ହଇରାଣର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇପାରନ୍ତି। ତେଣୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଯଦି ବି ଆପଣ ନେଇନାହାନ୍ତି କୌଣସି ଡକୁମେଣ୍ଟ, ଆପଣ ଜଏନ୍ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଜଏନ୍ କରିପାରିବେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। HM ସାର୍ଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରିବେ, ଆପଣ ପରେ ନେଇକି ବି ଡକୁମେଣ୍ଟ ଦେଇଦେଲେ ଚଳିବ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆପଣ କାହିଁକି ଏତେ ସବୁ ରିସ୍କ ନେବେ, ଆପଣ ନେଇକି ଯାଇଥିବେ ଡକୁମେଣ୍ଟସ୍। ପ୍ରଥମ ହେଲା ଜଏନିଂ ଲେଟର୍। ଆପଣଙ୍କୁ ଜଏନିଂ ଲେଟର୍ କେତେବେଳେ ଦିଆହେବ, ଆପଣ ଯେତେବେଳେ ଓରିଏଣ୍ଟେସନ୍କୁ ଯିବେ କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡ଼ିୟମରେ, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଜଏନିଂ ଲେଟର୍ ମିଳିବ। ଜଏନିଂ ଲେଟର୍ ଆପଣଙ୍କୁ ଡିଓ ଅଫିସ୍ ବାଲା ପ୍ରିଣ୍ଟ କରିକି ରଖିଥିବେ, ଆପଣଙ୍କର ଜଏନିଂ ଲେଟର୍ ମିଳିବ। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଜଏନିଂ ଲେଟର୍ର ଜେରକ୍ସ କରିନେବେ, 2-3ଟା କପି କରିନେବେ, କାହିଁକିନା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଲାଇଫ୍ ସାରା। ପ୍ରଥମେ ହେଲା ଜଏନିଂ ଲେଟର୍ ଦରକାର ସ୍କୁଲ ଜଏନିଂ ଟାଇମ୍ରେ। ତାପରେ ଆପଣ ହେଲା ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ଅର୍ଡ଼ର। ଜଏନିଂ ଲେଟର୍ ଆପଣ ନିଜେ କେମିତି ଲେଖିବେ, ଜଏନିଂ ଲେଟର୍ ଆପଣ କେମିତି ଲେଖିବେ, ମୁଁ ତାର ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ନେଇକି ଆସିଛି ଅଲରେଡ଼ି ମୋ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ରେ। ଯଦି ଦେଖିନାହାନ୍ତି ଏବେ ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ଅଛି, ଦେଖିଦେବେ ଲିଙ୍କ୍। ଜଏନିଂ ଲେଟର୍ ଯେଉଁଟାକି ଆପଣ ନିଜେ ଲେଖିବେ, କେମିତି ଲେଖିବେ ତାହା ମୁଁ ନେଇକି ଆସିଛି ଅଲରେଡ଼ି ଭିଡ଼ିଓ, ଦେଖିନିଅନ୍ତୁ।
सेटार किसी जेरेक्स दरकार नहीं, सॉरी माफ करिए मते। तापर 2 नंबर अपॉइंटमेंट ऑर्डर जॉइनिंग लेटरटा आपण निजे लिखिबे। अपॉइंटमेंट ऑर्डर जोटा कि आपन को डीओ ऑफिस रे देबे, जोटा एंगेजमेंट ऑर्डर आपनकर जो ऑर्डर बଳରେ ଆପଣ ଜଏନ୍ କରିବେ ଯାଇକି ସ୍କୁଲରେ ତାରି ଜେରେକ୍ସ କରିନେବେ, 2-3ଟା କପି ଜେରେକ୍ସ କରିନେବେ। ତ ସ୍କୁଲରେ ଜଏନ୍ ଟାଇମ୍ରେ ଆପଣଙ୍କର ଜଏନିଂ ଲେଟର କେମିତି HM କୁ ଲେଖିବେ ତାକୁ ଲେଖିକି ରଖିଥିବେ ନେବେ। ପ୍ଲେନ୍ ପେପରରେ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ଅର୍ଡ଼ର ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କ ଡି ଅଫିସ୍ ବାଲା ଦେବେ ତାକୁ ଜେରେକ୍ସ ଫେରେକ୍ସ କରିନେବେ 2-3ଟା, ତାକୁ ଗୋଟେ କପି ଦେବେ। ଯେତେ ସବୁ ମାର୍କସିଟ୍ ଆଉ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆପଣଙ୍କର ଅଛି କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ମେଟ୍ରିକ୍ +2 +3 PG ଯଦି ଅଛି ଆପଣଙ୍କର PG BEd OSSTT आउ तापर हूँ कास्ट सर्टिफिकेट जो मैंने SC ST SC BC पिला कास्ट सर्टिफिकेट बहुत जरूरी से कास्ट सर्टिफिकेट देवे। सब स्कूल रोटे फाइल आप ना खोला हम खोला स्कूल से हूँ क्यारेक्टर सर्टिफिकेट ये दुटा भी आप नहीं जाइए आप क्या भी क्यारेक्टर सर्टिफिकेट नहीं पारे। दुटा अलग अलग लोक सी आप तहसीलदार नहीं पारे आप डॉक्टर नहीं पारे ग्रुप बी ऑफिसर कि हायर पोस्ट वाला ने जार लेवल 10 कि थी पे स्केल दुईटा क्यारेक्टर सर्टिफिकेट नहीं जाए आप पासपोर्ट साइज फोटोग्राफ नहीं जाइए। स्कूल भी दुईटा जॉइनिंग बेले मागी पारती डी ऑफिस भी मागी पारती आप तथा 4-5टा कैरी करेंगे पासपोर्ट साइज फोटोग्राफ। मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट गोटे ने ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आप गला पूर्व नहीं जाइए स्कूल जॉइनिंग बेले दरकार जब भी न दे पारे पर नहीं देदेवे। आउ कौन कौन डॉक्यूमेंट जान नवा डिक्लेरेशन कौन कौन डिक्लेरेशन दरकार डिक्लेरेशन ऑफ ओनली वन स्पाउस जेटा जो मैंने मैरिड अच्छा से केवल दरकार जो मैंने अनमैरिड से दरकार नहीं आप जो मैरिड वेदर मेल और फीमेल से मैंने गोटे डिक्लेरेशन देवे कि आमर गोटे मात्र स्पाउस अच्छी तार गोटे डिक्लेरेशन अच्छी। 9 नंबर ओथ ऑफ एलिजेंस ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया एटा सब निजे फिलअप करिया पड़ो जस्ट साइन करके देदेवे एटा किसी काहाटू साइन करने पड़ो नहीं केवल मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट और क्यारेक्टर सर्टिफिकेट साइन करने पड़ो अन्यठू आ बाकी सब निजे सेल्फ साइन करके फिलअप करके देवे। ताबुची 10 नंबर जोटा कि इंपोर्टेंट समस्त भावुँ किसी गोटे थाना फांडी को जाकि किसी गोटे लिखिक आने पड़ो सेमती किसी दरकार नहीं सिंपल गोटे डिक्लेरेशन आसूँ सब फॉर्म आपको मिलଯିव से सब प्रिंट आउट करके नहीं जाइए जोटा कि सेल्फ डिक्लेरेशन कि आप कौन क्रिमिनाल केस पेंडिंग ना तार गोटे सेल्फ डिक्लेरेशन एतिक हूँ डॉक्यूमेंट जॉइनिंग टाइम दरकार। केमी जॉइनिंग लेटर लिखे ताहा वीडियो मुझे बन सारी तो आप निश्चय देखना देखूँ। ऑल द बेस्ट समस्त को कहीं भी जो मैंने दूर डिस्ट्रिक्ट होती मन दुख करूँ ना म्यूचुअल अच्छी आप जॉइन कलापर वन्स म्यूचुअल खोजिक आप पुणी घर आखपाख पलि आसबे तेणु जो भी जहाँ रही जॉइन करूँ समस्ते एभली चाकरी का हाथ छड़ा करूँ ना। तो बहुत बहुत धन्यवाद आप भिडियो देखते शेष पर्यंत जदि भिडियो निश्चित भाव में इनफॉर्मेटिव होता है लाइक शेयर करेंगे और मो चैनल टीचर्स वर्ल्ड को सब्सक्राइब करेंगे। जय जगन्नाथ रोची पुणी देखा गोटे नुआ भिडियो।